अभनपुर म पटेल समाज के बैठक आयोजित करे गिस, जेमे महात्मा ज्योतिबा फूले के भव्य प्रतिमा स्थापित करे के संगे संग समाज से संबंधित अलग-अलग मुद्दा ऊपर चर्चा करे गिस। एमे शाकंभरी महोत्सव के आयोजन बर भी विशेष रूप से प्रस्ताव पारित करे गिस हे। ए बैठक में अभनपुर इकाई के अध्यक्ष मनराखन पटेल के अध्यक्षता में आगामी गतिविधि के ऊपर भी चर्चा करे गिस। एमे मुख्य रूप से जनवरी महीना में होने वाला शाकंभरी महोत्सव में सब्जी वितरण कार्यक्रम, नवनिर्मित अभनपुर राजकीय सामाजिक भवन के लोकार्पण और महात्मा ज्योतिबा फूले के मूर्ति के अनावरण जैसे मुद्दा शामिल रहिस हे। एमे अभनपुर के क्षेत्र के सभी गांव के पदाधिकारी मन शामिल होइन। ए बैठक ला जिला अध्यक्ष और संयोजक ईश्वर पटेल ह संबोधित करत किहिन कि हर साल के भांति ए साल भी छेरछेरा पुन्नी के दिन शाकंभरी महोत्सव के आयोजन करे जाही। एखर शुरुआत रायपुर के घड़ी चौक से होही। संगे संग अलग-अलग जिला में भी शाकंभरी महोत्सव के आयोजन करे जाही। शाकंभरी जयंती जनवरी में होना है, उसकी तैयारी के लिए और साथ ही साथ जो है हर साल जो है हम पटेल समाज द्वारा अभनपुर में भव्य सब्जी वितरण किया जाता है, उसकी तैयारी का रूपरेखा बनाने के लिए आज यहाँ बैठक में रखा गया है। और अभी आप देख रहे हैं कि नया एक सामाजिक भवन पटेल समाज का बना है, तो उसका लोकार्पण भी होना है, तो साथ ही साथ उसमें लोकार्पण के लिए भी तैयारी की जा रही है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।